तातीरू निस्तार पाइबे लोके आज वर्षारे भिजिबो एही सब जिला। नमस्कार फ्रेंड्स, मु कुमार आपन को पुणी थे स्वागत करुच्चे एक्सीलेंट कुमार ट्यूटोरियल फ्रेश इंपोर्टाट वीडियो को। तो फ्रेंड्स, खरारू मिलुनी त्राही लोक मैंने खरारे आउटु पाउटु होउचंती, किंतु आज मु आपन पई ए वीडियो रे एक आश्वस्तिकर खबर नहीं आसीची जोटा कि रहिची वर्षा विषय रे। तेणु केउ केउ जिला को वर्षा हबार अछि आ केते परिमाण हबार अछि पवन सब किछि डिटेल्स मु आपन को ए वीडियो रे बतै देबी। तेणु वीडियो को शेष पर्यंत देखंतु। आ जदि आपन वीडियो पसंद आसे वीडियो को लाइक करियो सहित सांग मान को शेयर करनियंतु। तो चलंतु बिना वेस्ट कर वीडियो स्टार्ट करिवा। तो फ्रेंड्स, राज्य रे एबे प्रबल ग्रीष्म प्रवाह जारी रही। प्रबल गरमरू रक्षा पाइबाकू नाना तरीका अपनाउछंती लोके। दिन 10टा परे राजरास्ता एक प्रकार खाँ खाँ होई पड़ुछि, कारण प्रबल खरा जोगु घरु बाहरिबा मुश्किल होई पड़ुछि। एहाकू नहीं पाणीपाग विभाग केतेक जिला को रेड अलर्ट जारी करने सह लोकों को मध्य सतर्क कराउछि। तेबे प्रबल गरम भितर भी राज्यर केतेक स्थान रे हालुका वर्षा रेकर्ड करा जायछि। सर्वाधिक वर्षा केन्द्रापड़ार गरदपुर ठार रेकर्ड करा जायछि। एठारे 7 मिलीमीटर वर्षा होइथिबा बेले कोरापुटर बंधुगाँ रे 6 मिलीमीटर, गंजाम चिक्कीर रे 2 मिलीमीटर वर्षा रेकर्ड करा जायछि। एहा सत्वे खोर्धा, मयूरभंज, जाजपुर, ढेंकानाल आदि जिले में सीवियर हिट वेव पई रेड अलर्ट मध्य जारी करा जायछि। सेहिभଳି जगतसिंहपुर, कटक, अनुगुल, भद्रक, केन्द्रापड़ा, बालेश्वर, नुआपड़ा, नयागढ़ और देवगढ़ आदि जिले में हिट वेव पई ऑरेंज अलर्ट जारी करा जायछि। अनुगुल सर्वाधिक 44.7 डिग्री तापमात्रा रेकर्ड करा जायछि। सेहिभଳି फुलबाणी रे सर्वनिम्न 22.5 डिग्री तापमात्रा रेकर्ड करा जायछि। ट्विन सिटी भुवनेश्वर और कटक रे यथाक्रमे 44.6 डिग्री सेल्सियस एवं 43.4 डिग्री सेल्सियस रेकर्ड करा जायछि। तेबे झारखंड रो दक्षिण पूर्वरु एक टफ लाइन छत्तीसगढ़ जाए व्यापीछि, जहाँ समुद्र पतन ठारू 0.9 किलोमीटर उपरे रहिछि। फल यार प्रभाव ओडिशा उपरे भी रहिबो। एणु यार प्रभाव रे 12टी जिले में मध्यमरु हालुका वर्षा संभावना रहिछि। दक्षिण ओडिशार कोरापुट, रायगड़ा, गजपति, गंजाम, कंधमाल आदि जिले में केतेक स्थान रे हालुकारु प्रबल वर्षा हेबार संभावना रहिछि। उत्तर ओडिशार जेमिति कि केन्दुझर, मयूरभंज, बालेश्वर जिलार केतेक स्थान रे भी वर्षा होई पारे। अनुरूप भाव में पश्चिम ओडिशार नुआपड़ा, बरगढ़, झारसुगुड़ा, संबलपुर जिलार केतेक स्थान रे हालुकारु मध्यम धरणर वर्षा संभावना रहिछि। एहा परे एप्रिल 30 तारिख रे भी दक्षिण ओडिशार केतेक जिले में वर्षा संभावना मध्य रहिछि। तबे एही सब जिला गुड़िक हेउछि कोरापुट, रायगड़ा, गंजाम और कंधमाल। उपरोक्त जिले में वर्षा सह 30 रु 40 किलोमीटर बेगरे पवन बहिबार मध्य संभावना रहिछि। गत किछि दिन है राज्य में ग्रीष्म प्रवाह स्थिति चरम सीमार पहुंची। आगामी 2 दिन एभली स्थिति लगी रहिबा नै पूर्वानुमान करिछि आंचलिक पाणीपाग विभाग। तो फ्रेंड्स, तेबे जानि पारले कि वर्तमान जो ग्रीष्म प्रवाह जारी रही से आपको आश्वस्तिकर खबर आनी देछि। एई वर्षा केउ केउ जिला को केते परिमाण में वर्षा हबार अछि आ केते केमिति पवन बहिबार अछि सब किछि डिटेल्स तो आपको एई वीडियो रे बतै देली। तेणु भाबुछि निश्चय आपको एई वीडियोटी बहुत सारा हेल्पफुल होइतिबो, जहाद्वारा कि आपण मध्य ए वर्षा खबर शुणी टिके आश्वस्ति पाइथिबे। जदि आपको एई वीडियोटी पसंद आस्ता तबे निहाती वीडियो गोटे लाइक करनियंतु, सांग मान को बहु मात्रा रे शेयर करंतु, जहाद्वारा कि सेमान मध्य जानि आश्वस्ति पाई परिबे। तो रहुछि पुन देखाबो नेक्स्ट इंटरेस्टिंग वीडियो नै पुनः फ्रेश टॉपिक रे। तो सेतपर विदा दियंतु। टिल देन टेक केयर एंड बाय, हैव ए गुड डे।